रुमाल लागिया के सुखाय दे रे दाई इटा बिफा करे काम लगे हेत्री इटा जांगिया लगे ना मछोड़ देनी लगे माइकी रखले ना छेंदा जांगिया पिंधे के लिए शुरू हो लगे इतना फुजिर फुजिर छेंदा जांगिया देख पाओ ए बिफा इदिया ता की हलक दादा इटा की लगे हैं জাঙ্গিয়াটা রুমাল মে ঢাকা খেয়ে শুকায় হলো দেখ পারে না কি বললাম দা এখন কি সজতিস इतना छंदा जांगिया पिंधिला जे हवा नहीं ढुकेला নাই না দাদা কাল যে মই কাশিজান যাত্রা সেখানে উঠিন চাঙ্গু আর মাঙ্গু গুলিয়া গুলি লাগত রে মাঝে দিকে সে পার হত গুলি কোটা আর কোন লাগ যায় রে কি গুলি লাগ যায় রে তো ঠিক है तो हां दादा ठीक है हो जल्दी जांगिया हटा यार छंदा जांगिया यहाँ एकदम घाटी बांध रखी थे जांगियाटाके নাই দাদা ভাই দাদাকে বিশ্বাস নাই তো অসে বাইন কে রাখো কি তোর ছন্দা জাঙ্গিয়া পিন্ধথেন